कहवा के पियर माटी कह के कुदार हो कहवा के सत सुहागिन माटी कोरे नहीं प्रणाम प्रणाम का हाल बा नवीन अभी ये करम सारा बाकी रह लखो कि ना का करबो माई नइखे घरे तो तनी कहलिए कि पसार दी घाम उम लग जाओ। हां तो तू ये करबे करबा और तारा दूसर कामे नहीं के। अब दोसर काम का करबो घरे खाली बैठल बा तनी कई दिन तक का होवे सही पसारा गेलो। अरे बाप बोलो का कहत रहा कहां रहत रे घरे? अरे ए घरी हां गावे नहीं की रह गाँव में नहीं त का आसमान में उड़ता रह आसमान में तो ना लेकिन इतई में रहता नहीं इतई खुद का मत रे ना बाबू कमात नहीं खींचे तनी खींचो तारे की नौकरी जोगी मिल जाती ते ही में काम चल जाता। लगी जोगी ऐसा चीज मिलल बा माने जौन के जवाब ना कौन चीज मिलल बा देखत तनी कि पूरा मोटाइल जाता रे चिकनाइल बड़े हैं कहां रहले ह हम अपना मौसा के खाता नहीं तारा काहे जोड़ी था। हां जरूरत त नहीं खेल लेकिन दूसरा के कितना खइबा कमी नहीं है खतना खाए हां वो एक दिन में खतना करोड़ कमा ले तो मौसा एक काम मिल गइल बा का मिल गइल बा ई कह कि का नइखे मिलो बहुत भूतलवा बत कहे बतेले बा रे भाई का नइखे मिलल का मिलल मेन बात बताइबे का भइल बा मौसा के मिलल का बा तोरा का हाथे लाग गइले मौसा की ऐसा चीज मिलल बा कि कुछ दिन के बाद अमिताभ बच्चन के साइड में घर किनी अमिताभ बच्चन के साइड में घर हां इतना पैसा कैसे मिल गइल बारे कहीं पूरा घर है नइखे नु मिल गइल सोना चांदी के भंडार त ना लेकिन ओहू के दोगुना मिलल बा सोना चांदी के ना ओहू ले दोगुना भंडार मिलल बा ओहू ले दोगुना का मिलल बा भाई बताओ तनी बतिया बताओ नवीन का मिलल बा ला तना छटपटा तारा तो बता दे हम बताओ चोरावे नहीं खिजत बताओ आ चुराइयो लेबो तो खाता चुराइबो चुरावत तो हालत खराब हो जाता इहो बात बा कब का बताओ बाबू कौन भंडार हटे कि खाली कोयलो पे खाली ना होई हमार मौसा कॉल हल होइले बड़े उनका कॉल ना रहे तो कल हलवेल बाने हां तो का पनिया बांट के अमीर भइल बाने का कलवा में के क्या कहे कि क्या कहला कोई पानी बांट के अमीर होला तू बात सोच समझत नहीं खजा हम जाता। अच्छा ना बताओ तो आगे पर बतिया बतइबे तब नु बतिए बताओ तनी जंगल का भूलबा हां वो जो दूध के गंगा बहतारी छोड़र हंडी चलावे त छोड़र दूध बहता 3 किस्म के दूध बहता तो कबो गाय के तो कबो बकरी के तो कबो भैंस के जो माने हौ कालवा में से तब का ए लोग मालिक हम लोग के तनी दया करी हमार मौसा दया करे त पूरा बात तने तू हां आ सब कोई के नु जमा हां आतना सस्ता दे तरन नु कि लइका हो जाके पिए तान सब 10 रुपया लीटर 10 रुपए लीटर देते हैं और दूध नु विदेश में ले जाता पूरा अपना एरिया भर में तू डेयरी में मिल्क किन के खाला नु हां हमरा बुझाता हूं हमरा मौसे के घर के मत माने कैसन बा भाई कल कावना जमीन पहले माने भाई कि गाय के दूध बकरी के दूध और भैंस के दूध तीनों चीज के दूध निकलता। अरे कहे घंटा पर बदलत रहता हमारा जो मन करी नु वो जाके पिए के हां तब कबो बकरी के तो कबो भैंस के एक मुंह बे में चला दे मोंडला गिर रहल बा तो वैले ह त लेके काहे न अइले ह चौहान भाई के याद नहीं भाई गांव में बाणे एक जना ली आइले रानी जल्ला दूध राम लिए रहू हां लेकिन लिया तो सब लइका झुकलो सो काहो न बिनो काहो कनी ना कुछ जास हो आ तो ना जरूर कुछ लियल बड़ी सब साला खोल के अपना घर बाल्टी में लेके भाग गइलो सो अच्छा जोन बचलो रहे एक लोटा वो मार के आ तो आले रे भाई लेकिन ये बात कुछ अलगे लागत रे जमीन से तो पानी निकलो सुनले बानी तेल निकलो सुनले बानी कि पेट्रोल निकलेला किरासन तेल निकलेला डीजल निकलेला और दूध कहिया से निकलेला गरे कहिए से उ कोल हल होइले वही दिन से निकलेता ई बात बते ई बात बा तो साचो कहता रे न बिनैसन हो जाला कबो मेरे तारा हो जाला ई नया पूरा विश्व में नया बात बा उतारा खातिर नया हो या लोग खातिर नया हो ठीक बा तारा मौसा यहाँ के लोग के अच्छा ऐसन खेला हमरो संगे भइल बा हम देख चुकल बानी ठीक बा हमरा खातिर पुरान भइल हनु हां का भइल बा तारा साथी का अब कहीं ना कहीं लेकिन बात पर कहे के पड़ जाता जान ले कह हम छोटकू मौसा नहीं खन हो हो जा के
अरे धनगाना हाला। हाँ हाँ धनगरा लावत रहलन पहिले। हाँ होता हमने उनका लगे देखल का रहे झुटकुटा ही तो पूरा रहल ने तो का? कबाड़ी के काम मर्दवा करता हले पहले हेने होने के डिब्बा उठावस प्लास्टिक उठावस सजा के बेचस बाजार में तो 2 रुपया होके नु तो खाना पीना खास। अच्छा आयो अब न जाके देखो लाइन लागल बोलो बढ़िया बढ़िया विधायक लोग नेता लोग उनका लगे तो चांदा मांगे खातिर मने इतना हमरे अथी संपत्ति हो गइल बा। संपत्ति में संपत्ति कहते हैं महा संपत्ति भइल बा की हाँ संपत्ति भइल बा। हाँ पूरा लाइन लगल रहता लो नेता अभिनेता पूरा की तनी कुछ दे दी का कोई से बड़का हाथ मुड़लन का? हाथ ना मोड़ले है ना कुछ हाथे लागल है लेकिन ऐसा उनका संगे भइल बा नसीब में नु नसीब कि माने उनको नसीबे पलट गइल। आ तू कहता नु कि हई अमिताभ बच्चन के बगल में कहता है मौसा घर बनावे सब का 1-2 महीने में देखो ना बिल्डिंग ठोका दी चक्काला। उ ठोकाई आप शाहरुख खान के बगल में उ ठोक देले बड़े की हमार मौसा छोटा को अच्छा आ जौन लोग कैसे पैसा कैसे आला बाते बात में बतावत नहीं लेकिन केहू से कही हम ठीक बा साच बाती बानू ना बिन का बा कि मौसा के तो कल बरले बा दुआरी पर अंगनों में बा एगो पानी पिए कमी ना रहे उनकरा वही में कबाड़ी से कमा उमा के अपन पहले रहने। अच्छा हाँ लेकिन खेत बाटे ढेर उनका जान लो बहुत बा लेकिन पटावे के पैसा उनकरा ना जुड़े तो बेच देलन का खेत बेचले ना 1 कट्ठा जमीन बेचलन आ सोचलन नु कि वो खेत खाली पड़ल बाटे ओमे एगो बोरिंग हलवा दीही बात बुझाता नु। हाँ तो हमरो के बोलवैले रहलन कहन कि यार तू जब पाइप गाड़े खातिर गयो ना पाइप गाड़े हम ना कर रहनी। हाँ हमरा के बोल रहन कि बबुआ हमरा तो टाइम नहीं थे तनी यहाँ के मिस्त्री उस्त्री खोज दी है आ गड़वा दी है यही खातिर हमरा के बोले रहलन। अच्छा तो हम गए रहनी हूँ ठीक बनू तो कहनी तो मौसा कहने कि ये बबू आवे के तो आ गइल ह जा तनी देखो बजरिया से मिस्त्री ध लिया बा हम बाते गड़वा दो ठीक बा तो हम धह लिए मिस्त्री पाइप उप सब कीन के रखले रहलन। अब लागल बोरिंग हले लागल होले हाँ पाइप गरात गइल 160 फुट जो भीतरी गइल है जमीन में नु तो माने कि लेयर तो ध लेलक धले लाओ अब मिस्त्री ग्राम कहने कि अब मशीन बांधिए चला के देखी पहले मौसुआ गइल वही लगल ले। अच्छा तो मौसा से कहनी मौसा मशीन ना धरता नहीं हंडिल मारो चालू करो भगवान के नाम लेके तो आज तो ओकरा बात के खेला ना सुनो सुनाओ मशीन ना धा गइल बांध हो देनी छान बांध तो कह देनी ना धा गए हाँ मौसा गइले भगवान के नाम लेके हंडिल जस मारत हवन तब मुंह में से पानी के बदला करुआ तेल राइट करुआ तेल फेंकता आ 10 मिनट बाद तुरंते करुआ तेल बंद आ लेड़ी के तेल शुरू हो गल लेड़ी के बकरी के लेड़ी के अरे बकरी के लेड़ी के ना रे बुढ़बो लेड़ी ना पड़े लेड़ जौन कहाला अच्छा खेले नहीं सजो हाँ वो कर तेल आ ओकरा बाद सुनो 10 मिनट ऊ चलल तेल तले ओकरा बाद में तुरंत नारियल के तेल फेंकता। अरे अब देख के तो हाहो दिया लागल मिस्त्री के हमार मौसो के मिस्त्री कहता कि गरले बानी सो तो हमनी के हक भइल तो वही तो हम तो रहले रहनी कनी ये सर जमीन हमर मौसा के पाइप हमर मौसा के अच्छा तहनी के ले बस मसी मारब जहाँ पर होश है जो लोग के हालत खराब तब का भइल ओकरा बाद भइल का मौसा कनी मौसा शुभ काम में देर कौना बात के अच्छा भरो डरा में सेल करो विदेश ले सेल हाँ अच्छा दुबई अमेरिका जापान चीन में चारों बगल तो उन करे नु तेल जाता कि लोग लगावत कहे के बहनु कहो तरते माने मत का गांव के लोग तो रोज यही में नहाला ओ देखी हाँ रे आ रोज माने पूरा छाने सब पकौड़ी छाने करवा तले तो कहीं बाना भर भर कराई जेकरा बनावे के रहेला नु ए मौसा त का तनी चला द मशीनमा अब मार देलो हंडिल हेंगा कढ़ाई में भर लेवेला लो अच्छा आ जाके चूल्हा पर तेल गरम भइल ओही में छना त पकौड़ी खा त लो माने मत को वही पैसा के त कहत नहीं हम शाहरुख खान के बगल में 3 ताला ठोकले हैं। अच्छा हाँ अरे कम भाजा ये मनोहर भाई एमे भाजी वाला कौन बात बते अरे अला हाँ माने कल में से तारे करू तेल लेरी के नारियल के तेल निकले था माने हम सुले बानी जहां ले की पेट्रोल निकलेला किरासन तेल निकलेला ए पानी निकलेला ई माने करू तेल निकलेता करू तेल ना निकलेला ना निकलेला तबे नु कहतनी ठीके कहत रे बबू
जमीन से का निकलेला, पानी निकलेला, हाँ डीजल निकलेला, पेट्रोलो निकल पेट्रोलो निकलेला, हाँ। आ किरासनो तेल निकलेला ना। तब क्या हाँ लेकिन दूध ना निकले, जान ले, दूध ना निकले। ना भैया हमारा मौसा में से कड़ुआ तेल ना, तोरा मौसा के गल में से दूध निकलता, वो गाय भैंस बकरी के कुत्ता कहीं के आइलो तू हमारे के गधा बनावे। भैया छोड़ दो कितना शांत छोड़े वाला ते काम करता रे हैं? काहे खातिर आइले बिना मतलब के हमार दिमाग चटा, चल भाग यहाँ से, स्पेशल बात सुनावे जल्दी भागना तो छोड़ यही ना। चदरा में गर्दन लपेट के मुंह आदम प्राण ना, निकाल दे। हम अपने घर भर में अकेला बानी। चल जल्दी हाँ, भाग, छोड़ो ना चला जल्दी भाग, भाग जल्दी यहाँ से। भागो ना तो मार के मुंह आई इन्हें है हमारा के गधा बनावे, इनकरा मौसे के कोल में से दूध निकलत हटे, आ गाय के या भैंस के या बकरी के चल आव तू खाली तोरा के पिवावत तनी दूध। इतना बढ़िया एथी करतनी छींटियो के चल कुत्ता कहीं के। चलो अपन काम कइल जाओ।